बहुत ज़्यादा हमन सोचत रहेन कि भीड़ होही करके, लेकिन भीड़ नहीं है, काबर कि बहुत ज़्यादा हादसा होइस हवे, आप मन देखे हवव, है ना? संगवारी हो, अभी देखो, ये दाबेली लान रहे हवे, देखथन स्वाद ला एकर कैसे हे तेला। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। मैं हरों मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे नवमी, त आप जम्मो झन ला नवमी के गाड़ा गाड़ा बधाई है। बहुत गांव में कल हवन मनाइस हवय, अउ आज बहुत गांव में हवन मनाथे। कल हमर गांव में हवन मनाइस संगवारी हो। त आज हरे 11 अक्टूबर, अउ 11 अक्टूबर के हमन ह जावत हावन एकदम विशेष यात्रा में घूमे बर संगवारी हो। कहाँ जात हन, वहाँ आप मन ला वहीं जाए के बाद पता चलही, है ना? तो आज हमन ह फाइनली जात हन घूमे बर। आज हमन कार्यक्रम नहीं जात हन संगवारी हो, काबर कि कार्यक्रम लगातार कर करके एकदम अपन लिए भी समय निकाले के मन लगिस हे। तो आज हमन ह घूमे बर जावत हन संगवारी हो। आज अउ कल 2 दिन ले हमन ह कार्यक्रम ले विशेष छुट्टी ले हवन। तो हमन ह उही कार्यक्रम में नहीं जाथन। अउ गुनगुन ला नहीं देख सकत हो, सेव फल खाथे। गुनगुन, ए रे, गुनगुन, ए बेटी, ए दे, ए दे, क्या खा रही है? का खाथस जी? का खाथस वो? हैं? चल, संगवारी मन ला जय जोहार कर दे। सीताराम, सीताराम। अभी सेव फल खात संगवारी हो, सेव फल खाए म मगन हे। तो अभी भैया मन आवत हे, फिर हमन जाबो संगवारी हो। कहाँ जाबो ते ह पता चल जही आप मन ला। तो संगवारी हो, अभी हमन जावत हवन घूमे बर। कहाँ जाबो ते ह जाबो। आज हमन जात हन बमलेश्वरी माता के दरबार डोंगरगढ़। अउ अभी डोंगरगढ़ से जैसे वापस आबो ना, तो हमन ह जाबो भिलाई के जो अलग-अलग सेक्टर में अलग-अलग दुर्गा पंडाल बने हे ना, हमन एक दिन गे रहेन त अच्छा से देखा नहीं पाएन आप मन ला, तो आज जाबो ना तो जबरदस्त देखाबो। अउ अउ ज्योति दर्शन भी करे जाबो संगवारी हो। हमन जोत जलवाए हन बाबा दरबार धनोरा में, तो जोत दर्शन भी करबो, तो आप मन ला भी करबो। बने रहो संगवारी हो आज के हमर ब्लॉग में। अभी हमन पाटन से पार हो गए हवन, अउ जाबो अभी, चलो बने रहो। संगवारी हो, हमन आए हन अभी धनोरा, अउ धनोरा में आए हन ज्योति कलश, देख सकत हो ज्योति कक्ष में हमन मस्त हे, ये दे एकदम सुंदर लगत संगवारी हो, भले ताव हे लेकिन एकदम अच्छा लगत हे, एकदम मस्त। तो ये देख सकत हो अतना कर ज्योति जले संगवारी हो। चलो आप संगवारी हो, हमन ह देखो डोंगरगढ़ आने वाला है, जल्दी रोक। पहाड़ जो हेवे वो दिखत संगवारी हो, ये दे मस्त। वाह, ये पहाड़ देखो संगवारी हो, मस्त त संगवारी हो, हमन हा लंबा यात्रा के बाद लगभग हमन हा घर से 8 बजे के आसपास निकले रहे हवन, अउ अभी बज गे हवय 12। तो अभी हमन पहुंच गे हवन डोंगरगढ़ संगवारी हो, देख सकत हा ओदे पर्वत चोटी में माता रानी। नहीं, अभी भी 2 किलोमीटर है भैया। अभी हमन एक जगह रुके हवन, जेन मेरा थोड़ा से आराम करत हन। हाँ भाई, ऐसे ऐसे जाते ना, ऐसे। कॉफी लाहस ना तेहा? कॉफी ला। आज ना हमन दामिनी बहिनी के हाथ के कॉफी पीबो संगवारी हो। जब भी लंबा टूर रहथे ना, तो छोटू भाई हा हमर मन बर हमेशा कॉफी बनवा के लाथे। संगवारी हो, देखो मस्त। तो संगवारी हो, अभी हमन नीचे में भाभी सीट के, इसको अधिक देखाएगा वो। ओती ला ना ऐसे, एती ला ना ऐसे। बादल भी एक नंबर। आज तुमन ना ऊपर टपके हो, तैसे दिखत भैया। निदान। सुन ना, वहाँ देख, ऐसे कूद ना। देखबे सेम हे वाला ही बादल ले कूदे की के। शक्तिमान का। निदान, ऊपर ले कूद भर ना, ई का ले दे दे। एकदम हरामी मन दादा खतरा। एक नंबर। वाह, तो पगली। का हो गे? जूम वूम नहीं करा तो ना। भैया, ओए, ओए। हाँ। जल्दी आ, जल्दी आन वो। कूद दे, कूद दे। घूम, गोल घूम, गोल घूम। शक्तिमान घूम दे। घूम ना जी। हे भगवान। सुन ना, महिषासुर वाला कर एक बार। इधर रख दे जी, एला। चल देख, हाथी बन के भी दिखाओ, चल। तो लोअर ला निकाल दे। मस्का उड़ाता भाई। असली रावण निकले हैं। हाथी। एक घाव, एक घाव, एक घाव। एक घाव जी, एक घाव, एक घाव। हाथी हरस को दे भाई। वीडियो बना। हे भगवान। अरे भैया। सिया के राम झांकी परिवार। झांकी परिवार हो गया। संगवारी हो, देखो, हमन भाभी के जो मायके में रुके रहेन ना, वहाँ से चटनी कहाँ गे? लाए हवे अउ खाए भी हन वहाँ। चटनी। हमर मन के चलत हवे नाश्ता पानी। अउ हमन राजनांदगांव से अउ करके आगे हवन, भाभी के जो मायके रहिस ना, वहाँ से, मतलब हल्दी से निकले, हल्दी में रुके रहे हवन, तो वहाँ भी रोटी वगैरह खाए रहे हवन। ओकर बाद फिर अभी आगे, फिर अभी मस्त है एकदम। बिना एडिट करे, एडिट वाला कस दिखत यार। मैं खींचे हँव त नहीं जी, मैं लोकेशन दे हँव। देखो भाभी ह लाए हवे। मैं लोकेशन दे हँव। मस्त है। तो डोंगरगढ़ के रास्ता में चलत हवन अउ बहुत ज्यादा हमन सोचत रहेन कि भीड़ होही करके, लेकिन भीड़ नहीं है, काबर कि बहुत ज्यादा हादसा होइस हवे, आप मन देखे हवव, है ना, बहुत ज्यादा न्यूज़ मन के माध्यम से, जेकर कारण लोगन मन डर गे हवय अउ बहुत कम दर्शनार्थी हवे, बहुत मतलब नवरात्रि के हिसाब से बहुत कम हवे। देख सकत हो रास्ता मन बहुत सुनसान हवे, खाली हवे। अब ऊपर चढ़े के बाद पता चलही संगवारी हो कि कतना भीड़ है। तो चलो आप मन ला दिखावत हन ऊपर के भी दृश्य ला। अउ बहुत ज्यादा घाम है ना भाभी, कैसे लगत है? एकदम कुनकुन कुनकुन घाम धूप लगत संगवारी हो। हाँ, लेकिन चढ़बो ऊपर में ना तब ज्यादा गर्मी में। हमन गर्मी में आए रहेन, एकदम ज्यादा गर्मी रहिस त, ये अभी रामायण में आए रहेन ना, त। तो देखो एकदम शांति है, बहुत ज्यादा शांति है। भैया मन आवत हवय ओदे, एकदम ज्यादा शांत माहौल, ज्यादा। हमन अभी देखो चढ़त हवन, अउ अभी ज्यादा दूरिहा नहीं चढ़न, बस अभी करे हवन। कहाँ? हाँ, यहाँ तक है, सही है भगवान। कैसे फेंक दे भैया? भैया के दिमाग चप्पल। रेंग, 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 रेंग। नहीं है उतना ज्यादा भीड़, मस्त खाली हवे। ऐसे लगत कि हमन आउट सीजन में आए हन। बोलो। जय माता दी करके जाओ। हमन हवा एती ले चढ़े। त संगवारी हो, हमन करीबन पहुँचनेच वाला हन। देख सकत हो, जेकर मंदिर हवे छोटे-छोटे, ओकर माता मन के, ओकर हवन संगवारी हो, बहुत ज्यादा देख सकत हो। पूरा पसीना में नहा डरेन हमन ह। हमन तीनों झन अगवाए हवन, अउ आसू भैया, भाभी, ओमन ह पूरा पिछवाए हे संगवारी हो। त वही मतलब अभी हमन रुकत हन, तब तक हमन फिर चार्ज हो जाबो, त फिर आगे जाबो। चलो, अगर वहाँ दर्शन करा दिही, वीडियो बनाए बर दिही ना, तो मैं जरूर वीडियो बनाहूँ, लेकिन शायद ही दिही, काबर कि नवरात्रि के समय मना रहिथे वीडियो बनाना, है ना। कैसे लगत भाभी? बहुत ज्यादा। लेकिन अच्छा लगत है। भाभी है ना, शुरू में सोचत रहिस कि मैं नहीं चघ पाहूँ का, ठीक है, लेकिन देखो माता रानी के कृपा से हमन बहुत जल्दी जल्दी चघत हवन, है ना। ये देख, ये देख, ये देख, ये देख मेरा, ये देख, ये देख, मस्त। संगवारी हो, देखो मस्त हमन एक रात हवन भगवान जी। जय माता दी, दादी अम्मा। संगवारी हो, हमन फाइनली आ गए मंदिर है, देख सकत हो एकदम मस्त और बहुत ज्यादा खाली है। बहुत ज्यादा खुशी होत संगवारी हो कि खाली हवय, है ना, एकदम ज्यादा मस्त खाली पीली हवय, एकदम अच्छा लगत हवय। देखो, हमन आ गेन संगवारी हो माता रानी के परिसर में। अउ संगवारी हो, हमन अभी उतरत हवन अउ उतरत उतरत हमन ला दिख गे जो जोत जले रथे ना, ओकर टीपा मन इतना सारा हे संगवारी हो, इतना अकन मस्त बेंदरा मन बैठे हे संगवारी हो। ये देखो टीपा मन हा, उचला देखात हो, ये दे पूरा खतरा अकन जोत जले हे, मतलब एक जोत के एक टीपा। नहीं, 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 एक टीपा नइ सिरात होही बाबा। संगवारी हो, देख सकत हो, ये हरे एक आर्ट, जेन ह एकदम सेम, का असन दिखत भैया? सांप। सांप असन? नहीं, नहीं, कटहा सांप। कीड़ा। कीड़ा, कीड़ा। केचुआ टाइप से दिखत, केचुआ टाइप से। ये आर्ट हरे। ए छोटू। पीटी। संगवारी हो, हमन जात हन अभी, देखो भंडारा खुले हवय ओती, तो भंडारा के आनंद लेबो। देखो अभी ज़्यादा उतना भीड़ नहीं है संगवारी हो, जैसे रहना चाहिए। तो चलो मस्त अभी हमन भोजन के आनंद लेथन। सब झन नीचे सकला हे, जितना भी श्रद्धालु हे ओमन ह। अरे वो हमन मस्त अभी भंडारा से प्रसाद झुका के आ गे हवन, देख सकत हो मस्त हलवा हे, भात हे, आलू चना और मस्त पूरी। अउ ना सब झन बेंदरा के दहशत में हे संगवारी हो, काबर कि ना आसपास में एकदम ज्यादा बेंदरा हवे। त बेंदरा मन है ना, पूरी मन ला नंगा नंगा भगत हवे, तो सब बहुत ज्यादा दहशत में हवे। तो चलो अभी हमन खाथन मस्त, और बहुत बहुत धन्यवाद यहाँ के भंडारा के जो व्यवस्था देखत हे, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद कि ओमन ए संगवारी हो, देखो मस्त। संगवारी हो, हमन अभी आ गेन छोटे बमलई माता मंदिर में। देख सकत हो, जिहाँ आरूग कलसा वाला सीन होए हावय। वैसे सब झन जानत हो, है ना? तो अभी हमन आ गेन, देख सकत हो, माँ बमलई, माँ छोटे बमलई के मंदिर। त संगवारी हो, फाइनली हमन हा छोटे बमलई माता मंदिर के दर्शन कर डरेन हो। एकदम मस्त माहौल लगत संगवारी हो, पूरा बहुत ज्यादा सुंदर हो। एती ना हवन हो गे हवय, यहुंचो देख सकत हो, पूरा शांति हो गे हवय। मस्त देखो, एती जंवारा मन बोवाए हवय, अउ यहाँ हवन कुंड बनाए रहिस होही, तो यहाँ भी यज्ञ हो गे हवय, अउ ताला जो है वो बंद हो गे संगवारी हो। एदे ना 40 ठी कार रहाय, 30-40 ठी कार पूरा मंदिर तक, यहाँ तक रहिसे, उड़न खटोलन की तरह। संगवारी हो, अभी बजे हवय संझा बेरा के 7, अउ हमन हा आगे हवन अभी माता पताल भैरवी के दर्शन करे बर, काबर कि हमन हा बहुत ज्यादा ओती घूमत रहे हवन। तो बमलई माता के दर्शन करके अभी सीधा हमन हा आवत हवन माता पताल भैरवी, जो कि अभी 7 बज के हवय। एकर बाद हमन जाबो भिलाई के पंडाल देखे बर। मतलब हमन तो देख डरे हवन, जो भाभी मन आहे ना, ओमन नी देखे, तो ओमन ला देखाना हवय दुर्गा पंडाल मन ला। संगवारी हो, अभी हमन हवन राजनांदगांव के, राजनांदगांव का चौक हरे, का हरे? ये है ना राजनांदगांव, कमला देवी कॉलेज के पास है। कमला देवी कॉलेज के पास एक दाबेली वाला सेंटर हवय, आकाश दाबेली, ओकर संगवारी हो। और देख सकत हो, हमर आँखी मन में खतरा नींद हे, काबर कि कंटिन्यू हमर मन के प्रोग्राम रहिसे। आज पहली बार खाली रहे हवन, तो मैं घूमे बर आए हवन। तो बहुत ज्यादा थक गे हन संगवारी हो, रोज दिन में सोए के आदत रहिस हवे, आज घूम घूम के। और भाभी के यहाँ से कॉलेज यात्रा जुड़े ना भाभी, कॉलेज के सब एहे जुड़े हे संगवारी हो, भाभी के याद जुड़े हे, इतिहास जुड़े हे। ये देखो, भाभी जब भी यहाँ पढ़े बर आए ना, कमला देवी में पढ़े हे, तो यहाँ जब भी आवे, तब भी ये दाबेली में रुके, तो ओकर याद थोड़ा ताज़ा हो गया। तो देखो, भीड़ हे संगवारी हो, बहुत ज्यादा हे। एती देखो, हमर छोटू भाई हा, संगवारी हो, हमर छोटू भाई हा, देखो, पूरा चड्डा पहिने पहिने पूरा डोंगरगढ़ घूम डरिस, पताल भैरवी घूम डरिस। ये होना चाहिए, है नी? अपन आप ला अच्छा लगना चाहिए, बाकी दूसरा ला कैसनो लगे, है नी? दुनिया हमेशा गलत बोलती। अपन आप ला हमेशा, जब तक अपन आप ला कंफर्टेबल महसूस नहीं होई, तब तक हमन कुछ नहीं कर सकते। दुनिया ला काही लगे, है ना भैया? देखा दे एक पन महूँ चिखन दे भाई, अज्जू कैसा लगथे, का हे, का नहीं हे। देखो ये भैया। हाँ, स्वाद दिखाते हैं। चलो देखथन अभी का लाही, कैसे लाही, का हे यहाँ स्वाद। संगवारी हो, अभी देखो ये दाबेली लान रहे हवे, देखथन स्वाद ला एकर कैसे हे तेला। तो बाद में बताबो संगवारी हो खा के। देखथन स्वाद। वैसे दाबेली है ना, मतलब जहाँ कहीं भी हमर रामायण में भी जाथन तो दाबेली अगर हमन ला रास्ता में दिख गया तो हमन ओला खाथन। बहुत अच्छा लगथे दाबेली। मस्त हे संगवारी, एकदम क्रिस्पी, क्रंची क्रंची। एक नंबर हे। मस्त, एकदम मस्त लगत हे। भाभी हा चाउमीन ला शायद पसंद नहीं, नहीं, लेकिन एक नंबर लगा थी वो तो एकदम, मतलब ना, जैसे सोचे रही ना आदमी, ओकर से अच्छा लगा। मैं कुछ नहीं खाऊं कहात रहे संगवारी हो, लेकिन दाबेली वाला सेंटर में आ गए चीज ना, तब मना नहीं कर सके हो। सीधा। अब एकर जगह मोर भात खवातिस त मैं नहीं खा सकती।